राम राम नमस्कार। हम किरण उपाध्याय अपना चैनल पर ओरा सबके बहुत बहुत स्वागत करतानी। आज बहुत सुंदर एगो सोहर लेके उपस्थित बानी जा, सुनावतानी जा। सुनी सभे पसंद आई तो लाइक शेयर कमेंट जरूर करब सभे। आ चैनल पर नया होखब सभे तो सब्सक्राइब भी कर लेब सभे। चली सुनल जा। अरे कहाँ माहिया मावा मोजरी गईले डढ़िया ओलारी गईले डढ़िया ओलारी गईले हो ललना कहाँ डसैबो सुख से जत झुरु झुरु बयरिया बहे झुरु झुरु बयरिया बहे हो ललना कहाँ डसैबो सुख से जत झुरु झुरु बयरिया बहे झुरु झुरु बयरिया बहे हो दुआरा पर मावा मोजरी गईले डढ़िया ओलारी गईले डढ़िया ओलारी गईले हो ललना ओ बरी डसैबो सुख से जत झुरु झुरु बयरिया बहे झुरु झुरु बयरिया बहे हो ललना ओ बरी डसैबो सुख से जत झुरु झुरु बयरिया बहे झुरु झुरु बयरिया बहे एक ओरी सुतेले कवन राम एक ओरी कवनी देई एक ओरी कवनी देई हो राजा जाहूँ घरे बबुआ जनमी है तो काई काई लुटाई बिकाई काई लुटाई भी हो राजा जाहूँ घरे बबुआ जनमी है तो काई काई लुटाई बिकाई काई लुटाई भी हो जाहूँ घरे लक्ष्मी जनमी है अवध रंगे चुनरी अवध रंगे चुनरी हो धनिया जाहूँ घरे बबुआ जनमी है तो मोहर लुटाई भी मोहर लुटाई भी हो धनिया जाहूँ घरे बबुआ जनमी है तो मोहर लुटाई भी मोहर लुटाई भी हो घरी राती गईले पहर राती अवरु पहर राती हो ललना जामी गईले बाबू नंदलाल महले उठे सोहर महले उठे सोहर हो ललना खिड़की के राय पिया पर इले तला बाजा कहावेले ला बाजा वेले हो ललना खिड़की के राहे पिया पर इले तला बाजा कहावे
लेला बाजा कहावे